मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जे भाई जोगी थियां त तम छॾ तमाम, गोला जे गोलन जा तन जो थी ग़ुलाम। सब्र जी शमशीर सां कर कीने खे क़तलाम, त नागा तुंहिंजो नाम लिखजे लाहूतिन में। दुनिया जे गोले ते रहंदड़ ख़ालिक़े काइनात जे शरफ़ाता कयल आला मख़लूक़ आलम इंसानियत जे शरफ़ बख़्शल मिड़नी मोमिनन खे हिन सुहारे पल में फ़क़ीर आजिज़ रहमतुल्लाह लाशरी ताहिरी तरफ़ां सिक भरियो सलाम। प्रोग्राम आहे सईं राह ऐं अॼु जो मौज़ू आहे सब्र ऐं शुक्र। जी दोस्तो, ही दुनिया मुसाफ़िर खानो आहे। हिते हर को मुसाफ़िर रहे ऐं ज़िंदगी में इंसान खे हमेशह हिक रंग में नाहे रहणो। कॾहिं नंढपण त कॾहिं जवानी, कॾहिं वरी पीरी, कॾहिं ख़ुशियूं कॾहिं ग़मियूं, कॾहिं तंगियूं कॾहिं आसानियूं। इंसान खे खपे त हर हाल में पंहिंजे मालिक सां राज़ी रहे, रब पाक जी शिकायत न करे। बंदगी जो उसूल इहो आहे त अगर मालिक करीम पारां सुख मिलन त शुक्र कजे, दुख मिलन त सब्र कजे। हदीसे क़ुदसी में आहे, अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू अमन वालहू अज़्ज़ बुरहानहू तक़द्दस शानहू फरमायो, मल्लम यस्बिर अला बलाई वलम यश्कुर अला नअमाई फलयतलुब रब्बन सिवाई फलयख़रुज मिन तहतिस समाई। जेको मुझे ॾिनल तकलीफ़ुनि ते सब्र न करे ऐं मुझे ॾिनल नेमतुनि ते शुक्र न करे, उहो मूंखां सवाइ को ॿियो परवरदिगार बनाए ऐं मुंहिंजे आसमान हेठां निकिरी वञे। अल्लाह ताला जे मुल्कनि में रहबो, अल्लाह ताला जी हिन काइनात में रहणो आहे त अल्लाह जो शुक्रगुज़ार थियणो पवंदो, उन जे पारां आयल ॾुखनि ते सब्र करणो पवंदो। इंसान जी आदत आहे त जॾहिं उनखे का तकलीफ़ पहुचंदी आहे त यकदम हिम्मत हारे वेहंदो आहे। फ़िक्रात में उनखे निंड न ईंदी आहे। हर पंहिंजे पराए सां शिकायतुनि जा दफ़्तर खोले वेहंदो आहे।
थोरे ॾुख में उन जो अहिड़ो हाल थी वेंदो आहे ॼण उन को सुख ॾिठो ई न हुजे। माण्हूअ जी आदत हूंदी आहे त हू तकलीफ़ ते बर्दाश्त न कंदो आहे, सब्र न कंदो आहे। हालांकि मर्दानगी इहा आहे जो मुश्किलातुनि सां मर्दाना वार मुंहुं ॾिजे, मर्द थी मुंहुं ॾिजे त सब्र वारनि लाइ इनाम बि बेहिसाब आहे। अल्लाह ताला सूरह ज़ुमर में इरशाद फरमायो, इन्नमा युवफ़्फ़स्साबिरून अजरहुम बिग़ैर हिसाब, बेशक सब्र वारनि खे अणगणिया अजर ॾिना वेंदा। निमाज़िन गाज़िन खे, हाजिन, सूफ़िन ऐं सालिहन खे ॻणप सां अजर ॾिना वेंदा, पर सब्र वारनि खे अणगणिया इनाम अता कया वेंदा। मांदी थी न मारुई तुंहिंजो अल्लाह बि आहे, मांदी थी न मारुई तुंहिंजो अल्लाह बि आहे। सवनि वरिहनि जा ॾुखड़ा हिक लहज़े में लाहे, अल्लाह अहिड़ो ई आहे जो माग रसाईंदुई मारुई। हज़रत इब्राहीम बिन अदहम रहमतुल्लाह अलैहि जी हिक दरवेश सां मुलाक़ात थी। पाण पुछांउसि त छा हाल आहे? चयाईं, मुंहिंजो इहो हाल आहे जो मिलंदो आहे त शुक्र कंदो आहियां, न मिलंदो आहे त सब्र कंदो आहियां। हज़रत इब्राहीम बिन अदहम रहमतुल्लाह अलैहि फरमायो त इहो हाल त असांजे शहर बलख जे कुतनि जो आहे, मिलंदो अथनि त शुक्र कंदा आहिनि, न मिलंदो अथनि त माठ में हूंदा आहिनि। फरमाए, भला अव्हां जो छा हाल आहे? हज़रत इब्राहीम रहमतुल्लाह अलैहि, हज़रत इब्राहीम बिन अदहम रहमतुल्लाह अलैहि जन फरमायो त न मिलंदो आहे त शुक्र कंदो आहियां, मिलंदो आहे त ख़ुदा जे नाले ते ख़ैरात करे छॾींदो आहियां। दोस्तो, ही अल्लाह जे दोस्तनि जो हाल आहे त जो हर हाल में पंहिंजे ख़ालिक मालिक सां राज़ी रहंदा आहिनि, हर्फ़े शिकायत ज़ुबान ते नाहिनि आणींदा। किताब अल-फ़तहुर रब्बानी में हज़रत गौसे आज़म महबूब सुबहानी कुतुब रब्बानी सैयदना मुर्शिदना अब्दुल क़ादिर जीलानी रहमतुल्लाह अलैहि जो क़ौल फरमायाऊं त तक़दीर जे निसारे हेठां सुम, सब्र जो विहाणो लॻाए, मुआफ़क़त जो पटो पाए, कुशाइश जे इंतज़ार में इबादत कंदो रह। पोइ जॾहिं तूं ईअं थी वेंदे त तक़दीर जो मालिक पंहिंजा फ़ज़ुल ऐं इनाम तो ते एतिरा वसाईंदो जन जी तलब ऐं तमन्ना बि तूं चङी तरह न करे सघंदे। सुभान अल्लाह। अल्लाह वारनि जी तइलीम कहिड़ी न सुहिणी आहे। चवंदा आहिनि त असब्र मिफ़्ताहुल फ़रह, सब्र फ़रहत जी कुंजी आहे।
हज़रत बीबी राबिया बसरिया रदी अल्लाह अन्हा हिक माण्हूअ खे ॾिठो जेको मथे सां भिंडी ॿधियूं पे हलियो। पाण पुछांउसि मथे सां छो भिंडी ॿधी अथई, यानी मथे खे को कपिड़ो ॿधल हो, पट्टी ॿधल ही ज़ोरदार। उन शख़्स चयो त मथे में सूर आ। फरमायईं अॻु बि कॾहिं मथे में सूर पियो अथई? चयईं 20 साल थिया आहिनि, अॻु कॾहिं न पियो आहे। फरमायईं कॾहिं शुक्राने जी भिंडी कोन ॿधई, अॼु शिकायत जी भिंडी ॿधी अथई। तूं मुंहिंजे रब जी शिकायत करे रहियो आहे, छोड़ इहा भिंडी। यानी मथे खे कपिड़ो मथे जे सूर लाइ ॿधो अथई, तकलीफ़ लाइ ॿधो अथई, शिकायत लाइ ॿधो अथई, कॾहिं अल्लाह जे शुक्र वास्ते कोन ॿधो अथई। दोस्तो, अल्लाह जी ॻाल्हियुनि ते सब्र करणु लाज़िम आहे। अल्लाह वटि उन जो बहितर बदिलो आहे। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस सूरह नहल में इरशाद फरमायो, वल नजज़ियन्न लज़ीन सबरू अजरहुम बिअहसन मा कानू यामलून। बेशक असां सब्र वारनि खे उन्हनि जे अमलनि खां बि सुहिणो अजुर अता कंदासीं। सब्र ऐं शुक्र खे हथ कयो मुहाण, सब्र ऐं शुक्र खे हथ कयो मुहाण, पिरीं अची पाण पटीअ ते पहुचतूं। मुनसदुल फिरदौस में हदीस है, रसूल अकरम हादी आलम सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम फरमायो त अल ईमान निस्फ़ान निस्फ़ुन सब्रुन व निस्फ़ुन शुक्रुन। ईमान ॿ हिस्सा आहे, अधु सब्र आहे, अधु शुक्र आहे। कामिल मोमिन उहो आहे जंहिंमें सब्र बि हुजे त शुक्र बि हुजे। सब्र नेमतुनि खे आणे थो, शुक्र नेमतुनि खे वधाए थो। सब्र सां ग़म अलम लही वञनि था। जी दोस्तों, प्रोग्राम आहे सही राह ऐं अॼु जो मौज़ू आहे सब्र ऐं शुक्र। मां आहियां वांजो मेज़बान आजिज़ रहमतुल्लाह लाशारी ताहिरी। अचो सरकार दो आलम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे शान में ही नज़रानी अक़ीदत गुलहाए अक़ीदत ॿुधूं। वो खुदा है जिसका मकान नहीं, बलगल उला बिकमालिही कशफा दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि व आलिही। जिस चाहा दर पे बुला लिया, जिस चाहा अपना बना लिया, जिस चाहा दर पे बुला लिया, जिस चाहा अपना बना लिया। ये बड़े करम के है फैसले, ये बड़े नसीब की बात है। बलगल
पे आया नहीं। बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि वआलिही। करूं तेरे नाम पे जा फिदा लब से के जा दो जहां फिदा। करूं तेरे नाम पे जा फिदा लब से के जा दो जहां फिदा। दो जहां से भी नहीं जी बरा करूं क्या करोड़ों जहां नहीं। बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि वआलिही। करूं मदह अहले दुवल रज़ा पड़े इस बला में मेरी बला। करूं मदह अहले दुवल रज़ा पड़े इस बला में मेरी बला। मैं गदा हूँ अपने करीम का मेरा दीन पाराए ना नहीं। बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि वआलिही सल्लु अलैहि वआलिही सल्लु अलैहि वआलिही। बलगल उला बिकमालिही कशफ दुजा बिजमालिही हसनत जमीउ खिसालिही सल्लु अलैहि वआलिही सल्लु अलैहि वआलिही। दुनिया जे गोले ते रहंदड़ ख़ालिक़ कायनात जे शरफ़ अता कयल आला मख़लूक आलम इंसानियत जे शरफ़ बख़्शल मिड़नी मोमिनन खे हिन सुहारे पल में हिक भेरो आजिज़ रहमतुल्लाह लाशारी तरफ़ां सिक भरियो सलाम। प्रोग्राम आहे सईं राह ऐं अॼु जो मौज़ू आहे सब्र ऐं शुक्र। अल्लाह तबारक व तआला जल्ल शानहू अमन वालहू अज़्ज़ बुरहानहू तक़द्दस शानहू पंहिंजे पाक कलाम मुक़द्दस सूरह बक़रह में इरशाद फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाह मअस्साबिरीन। ए ईमान वारो सब्र ऐं निमाज़ खां मदद वठो बेशक अल्लाह सब्र वारनि सां गॾु आहे। जॾहिं का तंगी तकलीफ़ अचे त उन जे लाहिण लाइ रब पाक फरमायो हे ईमान वारो मदद वठो सब्र खां ऐं निमाज़ खां। निमाज़ मझा मुराद मुफ़स्सिरन फरमायो तहज्जुद जी निमाज़ आहे। सब्र वारनि लाइ सभु इनाम आहिनि जीअं रब काइनात फरमायो उलाइका अलैहिम सलवातुम मिर रब्बिहिम व रहमह व उलाइका हुमुल मुहतदून। उन्हनि मथां उन्हनि जे पालणहार पारां सलवातूं आहिनि ऐं रहमतूं ऐं उहे हिदायत वारा आहिनि। यानी सलवातूं रहमतूं ऐं हिदायत सभु सब्र वारनि लाइ आहे। पाण करीमन अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमायो असब्रु
कनज़ुम मिन कुनूज़िल जन्नह, अस्सब्र कंज़ुम मिन कुनूज़िल जन्नह। मुझे आका फरमायो सब्र जन्नत जे खाणनि मां हिकु खाण आहे। हज़रत मौला अली शेर खुदा करमल्लाह वजहुल करीम फरमायो त सब्र ईमान लाइ ईअं आहे जीअं जिस्म लाइ मथो। जिस्म कीअं जीअरो रही सघंदो जे उनखे मथो न हुजे, उनजो ईमान न आहे जंहिंखे सब्र न आहे। जॾहिं मौत थिए, फौत थिए, घर में का तंगी तकलीफ़ अचे त सब्र करे त अल्लाह उनखे उनखां बहितर बदिलो अता फ़रमाए थो। जी दोस्तों, तिबरानी शरीफ में हदीस है, हज़रत अबू तलहा रदी अल्लाह तआला अन्हु सफ़र में वियल हुआ। जॾहिं वापसि आया त इत्तफ़ाक़ सां उन ॾींहुं संदन पुटु वफ़ात करे वियो। संदसि घरवारी बीबी रमेसा उम्मे सलीम रदी अल्लाह अन्हा उनखे कपिड़े में ढके सुम्हारियो। सोचाई त मुड़ुसु डिघे सफ़र तां आयो आहे, उन सां यकदमि कीअं ॻाल्हि कयां। पोइ अबू तलहा रदी अल्लाह तआला अन्हु अॻियां खाधो पेश कयईं। उन पुछियो त पुटु किथे आहे। संदसि घरवारी यानी बीबी सगोरी चयो, अल्लाह जे हम्द सां सुठे हाल में आहे। अॼु राति जहिड़ो आराम अॻु न आयो अथसि। पोइ बीबी साइण पंहिंजे मुड़ुस लाइ पाण खे सिंगारियो जीअं अॻु कंदी हुई, तां जो राति जो गॾु गुज़ारियाऊं। पोइ मुड़ुस खे चवणु लॻी त असांजे पाड़ेसिरनि जो अजब आहे। हज़रत अबू तलहा रदी अल्लाह तआला अन्हु फरमायो त छा ॻाल्हि आहे। चईं उन्हनि का उधारी शइ वरिती। जॾहिं उन्हनि खां घुरियमि त शिकायत करणु लॻा। अबू तलहा रदी अल्लाह तआला अन्हु चयो, ईअं त सुठो कोन कयाऊं। उधारी शइ अगरि धणी घुरे त ख़ुशीअ सां ॾियणु घुरिजे। पोइ संदन घरवारी यानी बीबी सगोरी संदन खे ॿुधायो त ही तुंहिंजो पुटु आहे जेको अल्लाह ॾिनो हुयो। हाणे अल्लाह पंहिंजी शइ पाण वटि घुराई आहे। पोइ अबू तलहा रदी अल्लाह तआला अन्हु अल्लाह जो हम्द पढ़ियो ऐं इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन चयाईं। पोइ सुबुह जो इहा ॻाल्हि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी नामदार जी दरबार में कही वई। मुंहिंजे आका रहमतुल लिल आलमीन दुआ फरमाई त अल्लाहुम्म बारिक लहुमा फ़ी लैलतिहा, ए अल्लाह उन्हनि ॿिन्ही खे उन राति में बरकत विझी ॾे। पोइ रावी चयो त मूं मस्जिद में अबू तलहा जा 7 पुट ॾिठा जेके सभु क़ुरान पाक जा क़ारी हुआ। इहो सब्र जो अल्लाह उन्हनि खे बदिलो अता फ़रमायो। हज़रत जाबिर रदी अल्लाह तआला अन्हु चयो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त मूंखे राति जन्नत ॾेखारी वई। उते अबू तलहा जी घर वारी रमेसा खे ॾिठुमि। जी दोस्तों, हिन सुहारे पल में प्रोग्राम आहे सही राह ऐं अॼु जो मौज़ू आहे सब्र ऐं शुक्र। सुहारे प्रोग्राम सही राह जो ही टियों प्रोग्राम आहे। त
तिरमिज़ी में हज़रत अबू मूसा अशअरी रदी अल्लाह ताला अन्हु खां रवायत फ़ख़्र रसूल हादी सुबुल दानाए कुल हज़रत हबीब अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त जॾहिं कंहिं माण्हूअ जो पुटु मरी वञे थो त अल्लाह पाक मलाइकनि खे फ़रमाए थो तव्हां मुंहिंजे बाने जे बच्चे जो रूह कब्ज़ कयो। अर्ज़ कनि था हाओ या अल्लाह। रब फ़रमाए थो त पोइ मुंहिंजे बाने छा चयो? मलाइक चवनि था त या अल्लाह उन तुंहिंजो हम्द ॻायो ऐं इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन पढ़ियाईं। पोइ अल्लाह ताला फ़रमाए थो इन मुंहिंजे बाने लाइ जन्नत में घर ठाहियो, उन घर जो नालो रखो हम्द जो घर। दोस्तों, मौत ऐं फ़ौत इंसान ते ज़रूरु अचनि था। उहा पंहिंजी आदत बनायो त जॾहिं बि का तकलीफ़ पहुचे या तबीयत जे नामुवाफ़िक़ ॻाल्हि अचे या को नंढो या वॾो नुक़सान थी पवे त चओ इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। तव्हांजो अगरि रस्ते सां वञी रहिया आहियो, वाट वेंदे अव्हां जी जुती छिजी पवे त बि चओ इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। इन जी माना आहे त असां अल्लाह लाइ आहियूं ऐं असां उन ॾांहुं ई मोटण वारा आहियूं। भली खणी कमु कंदे बिजली बंदि थी वञे त बि चओ इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अल्लाह पाक जल जलाल जो हू पंहिंजे पाक कलाम में फ़रमायो आहे त वल नबलुवन्नकुम बिशैइन मिनल खौफ वल जूअ व नक़सिम मिनल अमवाल वल अनफुस वस्समरात व बश्शिरिस साबिरीन। ऐं असां अव्हांखे ज़रूरु आज़माईंदासीं हुननि मां कंहिं बि शइ सां। हाणे कहिड़ियूं शयूं? अल्लाह ताला उहे ॿुधाए रहियो आहे। ख़ौफ़ सां या बुख सां या मालनि या जानिन जे नुक़सान या पोखुनि जे नुक़सान सां। पोइ ख़ुशख़बरी ॾे सब्र करण वारनि खे। सही मुस्लिम में आहे हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त असब्रु दियाउन, सब्र रोशनी आहे। बिना सब्र जे ऊंदहि अंधकार आहे। सब्र में सुहाओ आहे। तकलीफ़ूं अचनि त परेशान न थिजे, बल्कि पंहिंजे प्यारे महबूब सां मुहबत जो नीह नातो निभाए ॾेखारिजे। 100 सुखनि ॾेई वरिह विहायुमि हिकिड़ो, मूंखे जंहिं नेई दर ॾेखायुमि दोस्त जो। ॾुख सुखनि जी सूंहं घोरिया सुख ॾुखनि री, जनी जी विरूंह सजण आयो मान घरें। यानी सजण मुंहिंजा ॾुख ॾिसी मुंहिंजे घर आयो त उहे सवें सुख उन सजण तां घोर कयां। जी दोस्तों, 5 माण्हू नेमतुनि खां महरूम न रहंदा आहिनि। पहिरियों शुक्रगुज़ार बानो नेमत जी ज़्यादती खां महरूम न रहंदो आहे। ॿियो सब्र करण वारो बानो राहत खां महरूम न रहंदो आहे। टियों तौबह करण वारो क़बूलियत खां महरूम न रहंदो आहे। चौथों इस्तग़फ़ार करण वारो ख़ैर खां महरूम न रहंदो आहे। पंजों मशवरो करण वारो दुरुस्ती खां महरूम न रहंदो आहे। तिरमिज़ी में हज़रत साद रदी अल्लाह अन्हु खां रवायत आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त इंसान जी सआदत अल्लाह जे कयल फ़ैसिले सां राज़ी रहण में आहे। इंसान जी बदबख़्ती इस्तिख़ारा खे छॾे ॾियण में आहे। इंसान जी सभ खां वॾी बदबख़्ती अल्लाह जे कयल फ़ैसिले सां नाराज़ थियण में आहे। अल्लाह ताला शलफां जी पनाह में रखे। हमेशह इहो ई
दिल में ख़याल रहे त जेही जाते ही बान्ही बारो चंजी असुल आर्य जाम जे पलयाऊं पेई हुजत हो त पुनुअ सां मूं कमीणीअ केही विसारे वेही तन केचिन खे कीअं रहां। छो त हू जा पाइनि पेर में आउं तंहिं जुतीअ न जेही हुननि जे जुतीअ जहिड़ी बि न आहियां त उन्हनि खे विसारणु नामुमकिन आहे। जीअं तकलीफ़ुनि ते सब्र करणु ज़रूरी आहे तीअं नेमतुनि ते शुक्र करण बि ज़रूरी आहे। जी दोस्तो, हिन पल हलूं था सरकार जो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सना ॾांहुं। हाफ़िज़ मुहम्मद हाजन अबड़े साहब जो ख़ूबसूरत आवाज़ अवां जे समाअतुनि ताईं। मोहम्मद जे मुहाबे में खुदा खल्की खुदारिया अची क़ुरान जी बोली जंहिं ॿ गुण ॿुधारिया रखाए रोज़ा नमाज़ूं जे कराई जंहिं अदारिया रखाए रोज़ा नमाज़ुनि जी कराई जंहिं अदारिया सवा लख अंबिया अन में सूंह जंहिंजी सवाइया लाशारी लोक में जंहिंजी सभिनि खे वात वारिया मुहम्मद जे मुहाबे में थियो आजिज़ अॼु मदाहिया ताज धणी शान तुंहिंजो बेबयानो आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ ताज धणी शान तुंहिंजो बेबयानो आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ तुंहिंजी रिसालत जा लॻा नारा ॾेह में ताबे तुंहिंजी थिया सिकंदर दारा ॾेह में तुंहिंजी रिसालत जा लॻा नारा ॾेह में ताबे तुंहिंजी थिया सिकंदर दारा ॾेह में तुंहिंजो मथे सभ खां कयो मौला मक़ाम आ तुंहिंजो मथे सभ खां कयो मौला मक़ाम आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ तूं ई पेशवा ऐं पैगंबर अज़ीम तूं रहमत लिल आलमी रऊफ़ रहीम तूं ई पेशवा ऐं पैगंबर अज़ीम तूं रहमत लिल आलमी रऊफ़ रहीम तोले परवर ही कयो पैदा जहान आ तोले परवर ही कयो पैदा जहान आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ शान तुंहिंजो पाण ख़ुदा पाक थो ॼाणे शाहिदियूं ॿियूं शान में कहिड़ियूं ॾिजनि आणे शान तुंहिंजो पाण ख़ुदा पाक थो ॼाणे शाहिदियूं ॿियूं शान में कहिड़ियूं ॾिजनि आणे तूं जे ते राज़ी रहमानो आ तूं जे ते राज़ी रहमानो आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ ताज धणी शान तुंहिंजो बेबयानो आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथा मदनी ईमानो आ ताज तहा सिर ते ढके क़ुर्ब कया तो
पंहिंजे ज़िमे खोड़ई मूं पारा खयां तो ताज ताहा सिर ते ढके कुर्ब कया तो पंहिंजे ज़िमे खोड़ई मूं पारा खयां तो ज़ईफ़ सारा मूं ज़िमे तुंहिंजो ऐलान आ ज़ईफ़ सारा मूं ज़िमे तुंहिंजो ऐलान आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथां मदनी ईमान आ तोखे अता रब कयो लजपाल जो लक़ब ॿियनि खां पुछालाए पिना मुंहिंजो कहिड़ो आ मतिलब तोखे अता रब कयो लजपाल जो लक़ब ॿियनि खां पुछालाए पिना मुंहिंजो कहिड़ो आ मतिलब दुनिया वारनि खां सखी तुंहिंजो दोहरो दानो आ दुनिया वारनि खां सखी तुंहिंजो दोहरो दानो आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथां मदनी ईमान आ दोस्त दुनिया जा छॾे विया हीणो सभु ॾिसी ॿिया रुसी विया माशा अल्लाह वञो न तूं रुसी या रसूल अल्लाह तुंहिंजे आहियां सहारे मां मिठा मन टार पारत थई निरालो कुल नबियनि में आहीं निर्वार पारत थई किनो कोझो आहियां मुरसल तॾहिं बि उम्मती तुंहिंजो नाहियां शाइर आहियां ज़ाहिर बानीअ जो ॿार पारत थई दुनिया वारा धिकारिन भल मुहम्मद तूं न मुहम्मद जा असुल खां मिठा मदनी तुझे आधार पारत थई लाशारी रहमतुल्लाह चए कयां तो अर्ज़ माजिज़ मिठा महशर में मुंहिंजी भी तूं लहजाए सार पारत थई दोस्त दुनिया जा छॾे विया हीणो सभु ॾिसी ॿिया रुसी विया माशा अल्लाह वञो न तूं रुसी तूं बि हुजी पोइ वरी कहिड़ो इम्तिहान आ तूं बि हुजी पोइ वरी कहिड़ो इम्तिहान आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथां मदनी ईमान आ ताज धणी शान तुंहिंजो बेबयान आ अण ॾिठो मुंहिंजो तो मथां मदनी ईमान आ सुभान अल्लाह जी दोस्तों प्रोग्राम आहे सही राह ऐं अॼु जो मौज़ू आहे सब्र ऐं शुक्र अल्लाह ताला फरमायो तवश्कुरूली वला तकफुरून ऐं मुंहिंजे लाइ शुक्र कयो ऐं मुंहिंजो इनकार न कयो ॿी जाइ ते मालिक महिरबान फरमायो त मा यफ़अलुल्लाहु बिअज़ाबिकुम इन शकरतुम व आमनतुम व कानल्लाहु शाकिरन अलीमा जेकॾहिं अव्हां शुक्र कयो ऐं ईमान आणियो त अल्लाह छो अव्हां खे अज़ाब करे ऐं अल्लाह शुक्र क़बूल कंदड़ ॼाणंदड़ आहे वस नजज़ि शाकिरीन ऐं असां जल्द शुक्रगुज़ारनि खे एवज़ अता कंदासीं
पर शुक्र वारा बाना तमामु थोरा हूंदा आहिनि, शिकायतुनि वारा घणा, बेसब्री बेशुक्री वारा घणा हूंदा आहिनि। अल्लाह ताला फरमायो त वक़लीलुम मिन इबादिय शकूर, ऐं मुंहिंजे बाननि मां तमामु थोरा शुक्रगुज़ार हूंदा आहिनि। जी दोस्तो, अल्लाह करीम असांखे हिकु नुस्ख़ो सेखारियो आहे। अगरि असां उन ते अमल कयूं त अल्लाह असांजे नेमतुनि में इज़ाफ़ो फ़रमाईंदो। इहो नुस्ख़ो आहे शुक्र। अल्लाह ताला फ़रमायो लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम वलइन कफ़रतुम इन अज़ाबी लशदीद। जेकॾहिं अव्हां शुक्र कंदव त असां ज़रूरु अव्हांखे वधाईंदासीं, ऐं अगरि अव्हां इनकार कयो त बेशक मुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे। दोस्तो, सिहत जो शुक्र कयो, थधो पाणी पीओ त रब जो शुक्र अदा कयो, मानीअ जो गिरह खाओ रब जो शुक्र अदा कयो, नेमत थोरी हुजे त घणो शुक्र अदा कयो। कुकुड़ पाणीअ जो ढुक पी पोइ मथे कंध कंदी आहे, या उहो कुकुड़ मथे कंध कंदो आहे, ऐं उहो जानवर, उहो पखी परिंद चवंदो आहे या अल्लाह तुंहिंजो शुक्र। अफ़सोस, छा असांखे उन कुकड़ जेतिरो बि शुक्र नाहे? रसूल अकरम हादी मुअज़्ज़म सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो अत्ताइमु शाकिरु बिमंज़िलति साइमि साबिर। खाधो खाई शुक्र करण वारो ईअं आहे जीअं रोज़ो रखी सब्र करण वारो। ए अखियुनि वारा अंधनि खे ॾिसो त अखियुनि जी नेमत जो शुक्र कयो। ए टंगुनि वारा मंडनि खे ॾिसो त टंगुनि जी नेमत जो शुक्र कयो। ए कननि वारा ॿोड़नि खे ॾिसो त कननि जो शुक्र कयो। ए ॿाहुनि वारा रूंडनि खे ॾिसो त ॿाहुनि जो शुक्र कयो। ए सिहत वारा बीमारनि खे ॾिसो त तंदुरुस्ती ऐं सिहत जो शुक्र कयो। ए ज़िंदगी वारा क़ब्रिस्तान खां लंघो त ज़िंदगीअ जो शुक्र कयो। जी दोस्तो, नकुल आहे त हिकु माण्हू चवंदो हो त मूं ते अल्लाह जा कहिड़ा अहसान आहिनि, मां त मिस्कीन ग़रीब आहियां। उहो बेशुक्र माण्हू हिकु वलीअ सॻोरे वटि आयो, अची शिकायतुनि जा दफ़्तर खोलियाईं त मां मिस्कीन ग़रीब आहियां। बुज़ुर्ग फरमाइसि त तोखे 20,000 ॾियां थो, पंहिंजूं टंगूं कपिण ॾींदे? हुन माण्हू चयो त ईअं कोन करे सघंदुसि। बुज़ुर्ग फरमायो तोखे ₹1,00,000 ॾियूं था, अखियूं कढणु ॾींदे? चईं ईअं बि कोन करे सघंदुसि। बुज़ुर्ग फरमाइसि तोखे हिन मुल्क जी बादशाही वठराए था ॾियूं, सिर कटणु ॾींदे? चयईं सिर ई न हूंदो त बादशाही खे छा कंदुसि। बुज़ुर्ग फरमाइसि त पोइ नादान अञा बि शिकायतूं थो करीं? अल्लाह मूंखे कुझु कोन ॾिनो आहे। अल्लाह त तोखे अहिड़ियूं नेमतूं ॾिनियूं आहिनि जन तां बादशाही बि क़ुर्बान करे छॾिजे। पोइ उहो माण्हू पिशमान थियो, चईं बराबरि रब जा मूं ते वॾा वॾ ऐं अहसान आहिनि। मूं ते मारवड़नि जा थोरा लख हज़ार, थर में वारी थोरी, तिहां बि घणेरा। यकीनन ही अल्लाह जो फज़ुल ऐं करम आहे
जेको खुटण वारो नाहे। हज़रत ईसा अलैहिस्सलाम अल्लाह पाक खे अर्ज़ु कयो त रब अरिनी सिद्दीक़म मिन अस्दिक़ाइक, ए अल्लाह पंहिंजे सचनि बाननि मां कंहिं सचे बाने जो मूंखे दीदार करा। रब पाक फरमाइसि हिन झंग में वञ, उते वञी ॾिस त सचाई छा आहे। हज़रत ईसा अलैहिस्सलाम झंग में आयो। उते ॾिठाई हिकु औरत आहे जेका अखियुनि खां अंधी, पेरनि खां मंडी, ॿाहुनि खां रुंडी आहे। सारे जिस्म खे कोढ़ जी बीमारी वरितल हुयसि। उन जी ज़ुबान मां आवाज़ अची रहियो हो, अल्हम्दुलिल्लाह अला नअमाइही व इहसानिही, ए अल्लाह तुंहिंजे नेमतुनि ऐं एहसाननि जा शुक्र आहिनि। हज़रत ईसा अलैहिस्सलाम अची सलाम कयो त उन औरत चयो, वालैकुमुस्सलाम या ईसा रूहुल्लाह। हज़रत ईसा अलैहिस्सलाम चयो, अम्मा मुंहिंजे नाले जी तोखे कीअं ख़बर पई? फरमायई, जंहिं रब तोखे मूं ॾांहुं मोकिलियो आहे उन रब तुंहिंजे नाले खां अॻे मूंखे आगाह करे छॾियो आहे। फरमाई, अम्मा तूं हेतिरिन बीमारियुनि में वरितल आहीं, तो ते अल्लाह जा कहिड़ा एहसान आहिनि जन जा शुक्र अदा करे रही आहीं। चयाईं, ए अल्लाह जा नबी ईसा रूहुल्लाह, अल्लाह जा छो न शुक्र अदा कयां जंहिं मुंहिंजी दिलि ऐं ज़ुबान सालिम रखी आहे, जंहिंसां अल्लाह जो ज़िक्र करे रही आहियां ऐं उन जा शुक्र अदा करे रही आहियां। दोस्तो ॾिसो हिन औरत जो सब्र ऐं शुक्र छा हुयो। रब शाल असांखे अव्हांखे बि सब्र ऐं शुक्र करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन। असां मथां रब जूं किरोड़ नेमतूं आहिनि, पोइ बि पंहिंजे मालिक जा बेशुक्र बणिजी रहिया आहियूं। दोस्तो हर वक़्तु ही लफ़्ज़ ज़ुबान ते हुजणु घुरिजनि, अल्लाहुम्मा लकल हम्द व लकल शुक्र, या अल्लाह तुंहिंजे लाइ तारीफ़ आहे, तुंहिंजो शुक्र आहे। सही मुस्लिम में हज़रत अनस रदी अल्लाह तआला अन्हु खां रवायत आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त बेशक अल्लाह हुन बाने खां राज़ी थिए थो जेको खाए थो, पोइ उन ते अल्लाह जो शुक्र अदा करे थो, पीए थो, पोइ उन ते अल्लाह जो शुक्र अदा करे थो। दोस्तो हर नेमत मथां शुक्रगुज़ार थियो। अल्लाह तव्हांखे उहा नेमत अञा वधाए ॾींदो ऐं हमेशह पंहिंजो हिकु उसूल बनायो जो तव्हां पाण खां घटि हैसियत वारे खे निहारियो, पाण खां वधीक हैसियत वारे खे न ॾिसो। घटि हैसियत वारे खे ॾिसण सां शुक्र थींदो, पर वधीक हैसियत वारे खे ॾिसण सां बेशुक्री पैदा थींदी। मिसाल अव्हां वटि 500 रुपया आहिनि त तव्हां उनखे निहारियो जंहिं वटि रुगो 50 रुपया आहिनि, पोइ रब जा शुक्र अदा कयो। पर अगरि तव्हां वटि 500 आहिनि, अव्हां 5000 वारे खे ॾिसंदव त पोइ नाशुक्री थींदी। काणो अंधे खे ॾिसी शुक्र करे जो अल्लाह खेसि हिकु अखि बि त ॾिनी आहे जंहिंसां ॾिसी हली घुमी रहियो आहे। सही मुस्लिम में हज़रत सुहैब बिन सनान रदी अल्लाह अन्हु खां रवायत आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, मोमिन जो मुआमलो बि अजीब आहे।
उन जो हर कमु उन लाइ ख़ैर वारो आहे। इहो मुआमिलो मोमिन खां सवाइ ॿियो कंहिंजे लाइ न आहे। अगरि उनखे को शादगी मिले थी त शुक्र करे थो, इहो उन लाइ ख़ैर आहे। अगरि उनखे तंगी थिए थी त उन ते सब्र करे थो त इहो बि उन लाइ ख़ैर आहे। सही बुखारी ऐं मुस्लिम में मुत्तफ़िक़ अलैहि हदीस आहे। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु चयो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मा युसीबुल मुस्लिम मिन नसबिन वला वसबिन वला हम्मिन वला हुज़्निन वला अज़न वला गम्मिन हत्ता शौकत युशाकुहा इल्ला कफ़रल्लाहु बिहा मिन ख़ताया। मुसलमान ते का थकावट थिए थी या बीमारी थिए थी या का परेशानी अचे थी या को ॾुख पे अचे थो या का तकलीफ़ रसे थी या को ग़म अचे थो, तव्हांजो वाट वेंदे को कंडो पेर में लॻी पवे थो त उन जे बदिले अल्लाह हुन जा गुनाह बख़्शे छॾे थो। दोस्तों, तंगियूं या तकलीफ़ूं, मर्ज़ या मुसीबतूं इहे गुनाहनि खे मेटे छॾनि था। उन करे हर हाल में रब सां राज़ी रहो। पहिरियां संदे पार जी मिड़ई मठाई कान्हे कड़ाई चखी जे चेत करे। अल्लाह करीम शाल असांखे अव्हांखे हर हाल में पंहिंजो सब्र ऐं शुक्र अता फ़रमाए। जी दोस्तों, हिन सुहारे पल में अवां ॿुधी रहिया आहियो प्रोग्राम सईं राह ऐं मां आहियां अवां जो मेज़बान आजिज़ रहमतुल्लाह लाशरी ताहिरी। हिन वक़्तु सरकार दो आलम नूर मुजस्सम सल्लल्लाहु ताला अलैहि वालैहि वसल्लम जे शान ॾांहुं हलूं था। यकीनन उहो शान जेको खुटण वारो नाहे, उन आका सां जंहिं नींहुं लाहियो उहो हिते बि खटी वियो त हुते बि खटी वियो। मदीने जे वीर सां लवलाई दे लाई दे त पल्ले गंज पाई दे, हा हा लाई दे त पल्ले गंज पाई दे। मदीने जे वीर सां लवलाई दे लाई दे त पल्ले गंज पाई दे, हा हा लाई दे त पल्ले गंज पाई दे। साईं उजरो मही जो कलब कंदो कर, इस्म नबीअ जो अदब कंदो कर। उजरो मही जो कलब कंदो कर, इस्म नबीअ जो अदब कंदो कर। नेड़नि ते ही नाम चुमी चाहींदे चाहींदे त पल्ले गंज पाईंदे। नेड़नि ते ही नाम चुमी चाहींदे चाहींदे त पल्ले गंज पाईंदे, हा हा चाहींदे त पल्ले गंज पाईंदे। मदीने जे वीर सां लवलाई दे लाई दे त पल्ले गंज पाईंदे, हा हा लाई दे त पल्ले गंज पाईंदे। साईं प्यारे नबीअ जी पकड़े दामन, अज़मत माणी सभिनी गुलामन। प्यारे नबीअ जी पकड़े दामन, अज़मत माणी सभिनी गुलामन। पंहिंजी तक़दीर उतां ठाहींदे ठाहींदे त पल्ले गंज पाईंदे, हा हा ठाहींदे त पल्ले गंज
मदीने जे वीर सां लवलाईंदे लाईंदे त पल्ले गंजो पाईंदे हा हा लाईंदे त पल्ले गंजो पाईंदे साईं लोक जितानन दे जितकींदे प्यार जो जामू कीअं पोइ ढकींदे लोक जितानन दे जितकींदे प्यार जो जामू कीअं पोइ ढकींदे लॻई कस कुर्ब में जे खाईंदे खाईंदे त पल्ले गंज पाईंदे लॻई कस कुर्ब में जे खाईंदे खाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा खाईंदे त पल्ले गंज पाईंदे मदीने जे वीर सां लवलाईंदे लाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा लाईंदे त पल्ले गंज पाईंदे साईं सोबन अहिड़ी सेठ खटे थो निविड़त वारो नेठ खटे थो सोबन अहिड़ी सेठ खटे थो निविड़त वारो नेठ खटे थो भाऊ घटि पाण खे जे भाईंदे भाईंदे त पल्ले गंज पाईंदे भाऊ घटि पाण खे जे भाईंदे भाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा भाईंदे त पल्ले गंज पाईंदे मदीने जे वीर सां लवलाईंदे लाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा लाईंदे त पल्ले गंज पाईंदे हैसियत छा थई हर को ॼाणई सुमिरन में रही सिंध सुञाणई हैसियत छा थई हर को ॼाणई सुमिरन में रही सिंध सुञाणई अज़मी गुण यार जा जे गाईंदे गाईंदे त पल्ले गंज पाईंदे अज़मी गुण यार जा जे गाईंदे गाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा गाईंदे त पल्ले गंज पाईंदे मदीने जे वीर सां लवलाईंदे लाईंदे त पल्ले गंज पाईंदे मदीने जे वीर सां लवलाईंदे लाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा लाईंदे त पल्ले गंज पाईंदे हा हा लाईंदे त पल्ले गंज पाईंदे सुबहान अल्लाह अब्दुर्रहीम अज़मी जो ख़ूबसूरत सिटरूं अवां ॿुधियूं जी दोस्तों अॼोको ही सही राह जो टियों प्रोग्राम अवां जे समाअतुनि ताईं सोशल मीडिया जे सहारे फेसबुक लाइव जे ज़रिए पहुचाइण जी कोशिशि कईसीं। जन दोस्तनि मुंहिंजे हिन प्रोग्राम सही राह में हिसो वरितो, शामिल थिया, कमेंट कयूं, लाइक कयूं या वरी पंहिंजे प्यार भरे पैगाम सां नवाज़ियूं।
उन्हनि जो थोराइतो आहियां मोहतरम शहबाज़ अली शोरो साहब ऐं सैयद नूरे मुस्तफ़ा शाह। मोहतरम शहबाज़ अली शोरो कासमाबाद ॻोठ करण ख़ान शोरे खां पंहिंजे हिन प्रोग्राम में गॾु हुयो ऐं मोहतरम सैयद नूरे मुस्तफ़ा शाह पाण सां गॾु हुया मातली शहर खां मोहतरम रसूल बख्श मल्लाह साहब ॻोठ करण ख़ान शोरे खां ऐं मोहतरम हमीद सोमल विशनाणी पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहिया। खेनि महिरबानियूं। गफ़ार चांडियो पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। लाला नूनारी पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। इंडिया कच्छ भुज वारे इलाइक़े जो दीनी स्कॉलर मोहतरम मौलवी अब्दुल वहीद मुतवा पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। कैडेट कॉलेज पेटारे खां मोहतरम मोहम्मद असलम काछेलो साहब हिन प्रोग्राम में शामिल रहियो। खैरपुर ज़िले रियासत खां मोहतरम ख़ालिक ॾिनो ख़ासि खेली पंहिंजे इन प्रोग्राम में शामिल रहियो। मोहतरम हैदर अली बंगलाणी पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। सैद लाड़िक पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। अजमल ख़ान लाशारी पंहिंजे प्रोग्राम में शामिल रहियो। हाफ़िज़ ख़ुदा बख़्श जतोई पंहिंजे हिन प्रोग्राम में शामिल रहियो ऐं दीनी स्कॉलर मुफ्ती शाहनवाज़ बुगियो साहब पंहिंजे हिन प्रोग्राम में शामिल रहियो। वरी नए प्रोग्राम नए मौज़ू सां हाज़िर थींदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान ऐं पेशकार आजिज़ रहमतुल्लाह लाशारी खे इजाज़त ॾींदा। जिते हुजो अमुन अमान ख़ैर सलामती सां हुजो। दुआउनि में यादि। अल्लाह निगहबान।